आ मेरे कंजरी, मेरे मुड़े गी मराया, आखा दी, "जा तू जो करना करी लै, में जो करना, में करी बैठी।" आ मेरे मुड़े गी कैल्ली मराया तू? करी बैठी, तू कुड़ी रक्खनी, अपने घर रक्खनी, मुड़े तू कैल्ली मराई ओड़ेआ मेरे? नमस्कार, जम्मू कश्मीर मिलाप न्यूज में आपका स्वागत है और मैं हूं आपके साथ रामपाल। आपको बताएं कि जिस तरीके से कल आपने तस्वीरें देखी, भगवती नगर जो पुल है उसके नीचे से एक युवा की जो है वो संदिग्ध परिस्थितियों में जो उनकी डेड बॉडी पाई जाती है। इस वक्त हम उसी युवा आदित्य शर्मा के घर में हैं और आपको बताएं कि ये कल्याणपुर गांव है और आदित्य शर्मा यहीं रहता है। इस वक्त आप देख सकते हैं कि हमारे साथ आदित्य शर्मा का परिवार है, उनकी माता जी हैं, जिनका अपने बेटे को जो है याद में रो रो कर बुरा हाल है। माँ के दिल पे क्या गुजरी है वो आप समझ सकते हैं, जिसका एक जवान बेटा जो है वो संदिग्ध परिस्थितियों में जिसकी मृत्यु का मामला सामने आया है। आपको बताएं कि मामले में कुछ ऐसे सवाल हैं जिनके जवाब ये परिवार चाहता है। बड़ा सवाल यह है कि आदित्य शर्मा के साथ क्या हुआ, किस तरीके से, क्योंकि जो घर वालों का कहना है कि उसके शरीर पर जो है ऐसे बहुत सारे चोटों के निशान थे, जिससे ये पूरा मामला संदिग्ध लगता है। परिवार जो है वो इंसाफ की गुहार लगा रहा है और सच्चाई को जो है वो सामने लाना चाहता है। हमारा भी यही मकसद है कि सच्चाई जो है वो सामने आए, आखिर आदित्य शर्मा के साथ हुआ क्या। आदित्य जी की माता जी हमारे साथ हैं, उनसे बातचीत करते हैं। माँ जी, क्या कहना चाहेंगे? मेरे बच्चे को इंसाफ चाहिए। और एह् मेरे घर गै रौंह्दा सांबे, सांबे रौंह्दा ना ओह्, ते 11 म्हीने एह् कुड़ी ओह्दे कन्नै गै रेही सांबे। ओह्दी मां ने उसी खुद भेजे दा हा कन्नै। केह्ड़ी कुड़ी, कुत्थै रौंह्दी? कुड़ी ओह् बावे दी ऐ, खुशी चौधरी ओह्दा नांऽ। हां जी। प्यो ओह्दा निं ऐ, कोई चार पंज भैनां न। घर भाई असें निं दिक्खे दा, घर दा कोई पता निं असेंगी ऐ, नेईं ओह्दी मां दिक्खी दी ऐ। इं'दी कि'यां मुलाकात होई, मतलब कि'यां इक दूए जानने? बावे कुतै, बावे जगह होई दी ऐ कुतै मुलाकात। कम्म करदा ना, 5-6 साल उद्धर रेहा, मंदर कम्म कीते दा, पुजारी ऐ मंदर दा। हां जी। ते उद्धर गै मुलाकात उं'दी होई ऐ। फिर उ'नें ओह्दे बाद च ओह् आखा दा, आखा, "में एह्दे कन्नै रौह्ना।" में इसी आखेआ, "नेईं, में निं।" आखा, "नेईं, मेरा ब्याह् करा।" में इसी आखेआ, "में तेरा ब्याह् नेईं कराना एह्दे कन्नै।" कुड़ी लेइयै कदें घर आया? हून बाद च सद्देआ उसी, इक दो बारी सद्देआ उसी। हां जी। ते उस बेल्लै आखा दा कि "मिगी ब्याह् मेरा कराओ ओह्दे कन्नै।" में आखेआ, "में ब्याह् निं कराना, तूं अपनी मर्जी करा दा ते जा कर, मिगी निं पता वा।" फिर में आखेआ, जेल्लै लेई उसी कुड़ी, कुड़ी बी ओह्दे कन्नै गै रेही। मां, में सोचा दी केह् पता ओह्दी मां रिपोर्ट करा जां किश करा, साढ़े बारै कंप्लेन करा, उ'न्नै कोई कंप्लेन कम्पलून निं कराई ऐ। उसी पता हा मेरी कुड़ी आपूं नठाई दी उ'न्नै। फिर ओह् कुड़ी गी लेइयै समझो गेआ, कोई लैता उ'न्नै कराया कमरा, रेहा 2-3 म्हीने ते कोई जम्मू गै रेहा ओह्। फिर ओह्दे बाद च फिर होई गे 4-5 म्हीने बी होई गे। फिर उ'न्नै केह् कीता, फिर सद्देआ, में उसी करा दा फोन, "मम्मी, हून मिगी घर सद्द, घर सद्द, मेरा ब्याह् करा।" में आखेआ, "ब्याह् में निं करा, तूं अगर अपनी मर्जी कीती, जा कर कम्म, जि'यां मर्जी खला, चलो ठीक ठाक रौह् तूं, होर किश निं ऐ।" एह् सोचा कि बच्चा साढ़ा ठीक ठाक रौह्, जित्थै बी र'वै ठीक र'वै, अपनी मर्जी अगर उ'न्नै कीती दी ऐ। ओह्दे बाद च फिर ओह् सांबै गेआ टुरी, उत्थै रेहा 11 म्हीने, बड़े होंदे न कन्नै रोज, कुड़ी पूरी 11 म्हीने रेही। अगर तुगी बड़ा कच्चा लग्गा दा, ठीक निं लग्गा दा तुगी, तूं ओह् करना, तूं नेईं ना रौह्ना हा ओह्दे कन्नै, तूं कैह्ली रेही? 1 म्हीने च गै पता चली जंदा, 2 म्हीने च गै पता चली जंदा, 11 म्हीने बड़े होंदे न। ते ओह् कंपनी बिच ओह् कम्म करदा, 17-18 ज्हार रपेआ मुड़ा तनखाह् लैंदा, उसी गै खलांदा, ओह् कुत्थै दिंदा? अस ते ओह्दे कोल लैंदे, अस आखा, "तूं जि'यां बच्चा जि'यां कमा, ते दोऐ खुश र'वो, ठीक ठाक र'वो, असें ओह्दे च कोई परेशानी निं ऐ।" फिर ओह् जेह्ड़ी एह् वारदात होई ऐ पूरी। फिर कुड़ी उ'न्नै अपने घर बलाई लेई, हून पिछले हफ्ते सद्दी लेआ कुड़ी गी अपने घर, हैं? फिर सद्दी लेआ, ओह् फिर ओह् आई गेआ घर, आखा, "मम्मी, ओह् कुड़ी च खुशी चली गेई घर अपने।" ओह्दी मम्मी ने मम्मी ने सद्देआ उसी। ते मुड़ा घर आई गेआ? मुड़ा घर आया, घर आया, 1-2 दिन गै रेहा ओह्। इ'यै परेशान होई गेदा, आखा, "मम्मी चली, में ओह्दे बगैरा कि'यां रौह्ना, कि'यां रौह्ना?" में आखेआ, "कोई गल्ल निं, नेईं रौह्ना।" आखा दी, "पापे, आख, पापे को बोलो कि भला मिगी उसी बुलाओ, सद्दो।" पापे ने फोन कीता, पापे ने आखेआ कि भला कुड़ी गी भेजी ओड़ो, कोई गल्ल निं, जो किश होग जिम्मेवार में ऐ, चलो कोई गल्ल, तुस भेजी ओड़ो, साढ़ा मुड़ा इ'यै तड़फा दा, तड़फी दी बच्चा अगर मां प्यो गी अग्गें आखेआ जेल्लै इ'यां करै ते होंदा निं ऐ, मां प्यो ने ते आखना कि चलो कोई गल्ल निं, भेजी ओड़ो, चलो जिम्मेवारी साढ़ी रेही, इ'यां आखेआ दी मां गी। ते मां आखा दी, "असें निं भेजनी भुजनी ऐ, नेईं किश कुड़ी ऐ, साढ़ी कुड़ी पंजाब चली गेदी ऐ।" फिर बेचारा घर आया, शुक्रवार फिर ओह् चली गेआ, फिर सोमवार चली गेआ ड्यूटी, बेचारा कम्म पर गेआ टुरी। कम्म कुत्थै जंदा हा? कम्म सांबै गै जंदा हा ओह्। ठीक ऐ। फिर एह्दे पापा इसी घरा गै गेआ, ओह् मोटरसाइकल पर सवेरै इं'दे कन्नै गेआ, इ'नें बी ड्यूटी करनी, इत्थै कम्म करदे नील कमल बी। हां जी। ओह् इ'नें बी करनी ड्यूटी। लेई गे उसी ते एह्दे में इसी आखेआ, "अगर नेईं तूं रौह्ना होग, तूं शामीं आई जायां घर, महां तूं जा दिक्खी अपना कमरा कुमरा, अगर समान तूं खाल्ली करना, तूं खाल्ली करी कुरी कुसै दे घर समान रक्खी आयां, कराया निं इ'यां चाढ़ेआ बेफालतू, केह् फायदा?" आखा, "अच्छा ठीक ऐ।" में शामीं फिर ओह्दा चेंज होई गेआ, आखा, "नेईं मम्मी, में कम्म करना, घर केह् करना, में जेह्ड़ा लोकें दा दुआर दूर में ओह् मंगागा, में घर नेईं आना ऐ।" में चल ठीक ऐ, घर कम्म, चलो उद्धर मन लग्गी रौह्ग एह्दा, हैं, घर आग परेशान होई जाना ने, फिर करो फोन। फिर शुक्रवार आया, आखा ओह्दी मां ने मिगी आखेआ कोर्ट दे कागज बना। कोर्ट दे कागज बनाए। तू 11 म्हीने बाद लब्भे दी, कोर्ट दे कागज, जिसलै जान लगी कुड़ी, तू ओल्लै आखना हा, कोर्ट दे कागज बना मुड़े, तां भेजनी में, इ'यां नेईं भेजनी ऐ। हैं? ते 11 म्हीने बाद तुसी लगी गे, जिसलै कुड़ी घर सद्दी, आखा दी, "में पंजाब भेजी दी।" स्विच ऑफ करी ओड़ेआ कुड़ी दा इ'नें। मुड़े कन्नै गल्ल नेईं होऐ, मुड़ा परेशान होई गेआ, "भाई, मेरी गल्ल निं करा दी मम्मी, इ'नें एह्दा ब्याह् कराई ओड़ना कुतै।" में करांदी ऐ ते करान दे, जा दफा दे मां। आखा, "नेईं ऐ, में तूं तेरा ब्याह् में आपूं करां कुतै, जित्थै कराना में कराई लैगी।" आखा, "नेईं, तूं निं करांदी, तूं इ'यां करदी, में 11 म्हीने ओह्दे कन्नै रेह्दा, में ओह्दे कन्नै गै रौह्ना।" फिर शुक्रवार आया, दादी आखा, "दादी, तूं गल्ल कर उसी," आखा दी मम्मी गी, "भई दादी दी गल्ल सुनी लैनी, दादी स्यानी ब्यानी।" दादी ने गल्ल कीती, दादी ने आखेआ, "उसी कुड़ी गी तुस भेजी ओड़ो, कोई गल्ल निं, बच्चा बेचारा ओह्, चलो ओह् बी बच्ची ऐ, ओह् बी बच्चा ऐ, दोनों चलो भेजी ओड़ो।" उ'नें निं भेजी, ओह् आखा दी, "असें निं भेजनी ऐ, तुसें कुड़ियें दा घाटा निं, मुड़े दा घाटा निं, असें तुसें कुड़ियें दा घाटा निं ऐ," उ'नें इ'यां बोलेआ, "असें निं भेजनी ऐ।" फिर आदित्य शुक्रवार घर गै रेहा, हैं, घर रेहा, चक्कर चुक्कर लांदा रेहा, फोन नुहाड़ा खराब होए दा, फोन ठीक ठूक कराया उ'नें। शनिवार बी घर हा ओह्, सवेरै उट्ठेआ, न्हाता न्हूता ओह्, फिर फोन देन गेआ, ठीक करान गेआ, फिर आया घर, ते फिर उ'न्नै 2:30 बजे कन्नै रुट्टी राट्टी खाद्धी खुद्धी। फिर ओह्, में गेदी ही कुतै, इ'नें मुड़े गी आखेआ कि भला, केह् नांऽ दा, में उद्धर जा दा। इक बार पैह्लें मिगी आखा दा हा, ओह्दी मम्मी मिगी बुला दी ऐ, में जाना उद्धर। में आखेआ, "चलो कोई गल्ल निं," में आखेआ, "मां बुला दी ओह्।" में इसी आखेआ, "मां तूं जाया निं ऐ," मां जंदा ऐ। हैं? फिर मुड़े इसी सनाइयै गेआ, निक्के गी आखा दा, "में आया हा उद्धर, मिगी ओह् बुला, मिगी मोटरसैकल दे।" इ'नें आखेआ, "में मोटरसैकल नेईं देना ऐ तुगी, हैं? केह् पता तूं कुतै जंदा जागा, कुतै मोटरसैकल निं भड़काना, कन्नै लाइसेंस निं तेरे कोल ऐ, कुतै बजागा, कोई लत्त बांह् कुसै दी तोड़गा, फिर मुश्कल बनी जाना ऐ।" फिर इ'न्नै केह् कीता, मोटरसैकल दित्ता, आखा, "मिगी तूं झिड़ी तक छड्डेआ मोटरसैकल पर।" छड्डेआ, इ'न्नै ते कुलचा खाद्धा रेह्ड़ी उप्पर, कुलचा खाइयै ते फिर ओह् पता निं कोह्दे कन्नै गेआ, कोह्दे कन्नै नेईं, अग्गें असें कोई पता निं चलेआ। उ'नें घरा दी इ'यै सनाइयै गेआ कि भला ओह्दी कुड़ी दी मम्मी मिगी बुला दी ऐ। जी। फिर ओह्दे बाद? ओह्दे बाद फिर फोन करदे रेह्, फिर फोन नुहाड़े कोई फोन निं चुक्केआ। अस करदे गै रेह्, समझो फोन सी, है नी? शुक्रवार गेआ जां शनिवार? शनिवार गेआ ओह्। शनिवार किन्ने बजे? शनिवार फिर में 9:30 बजे उसी फोन कीता, में जानू आया निं घर। घर ओह् आ दा निं ऐ, केह् गल्ल होई, बड़ा टैम लाया। महां उ'नें, महां किन्ने बजे? आखा 2:30 बजे इत्थूं घरा गेआ ते में इसी मोटरसैकल पर छड्डी ओड़ेआ। आखा मी छड्डी, मोटरसैकल मंगा, जिद्द करा, में ठीक कीता, मोटरसैकल दित्ता ऐ। कोई पता निं होंदा, कोई लग्गी लुग्गी जा, अस बच्चे अपने इ'यां बचा दे, ओह् थोह्ड़े पता कि भला कुसै ने इ'यां मारी ओड़ना ते उसी। तुसें कि'यां पता लग्गेआ कि थुआढ़े बेटे जेह्ड़ी ऐ 9:30 बजे कन्नै ना फोन नुहाड़ा बिजी आ दा हा। में बी करा दी बैठी दी बाह्र, है निं कोई खाद्धी, निं कोई रुट्टी बनाइयै रक्खी, इ'यां रक्खी, ओह्दा वेट करा दे। महां आंदा ते रुट्टी खन्ने आं। हैं, में ते बैठियै फोन करा दे, उसी बिजी आ दा फोन। में ठैह्री, महां 2 मिंट ठैह्री, आपूं करदा, महां बिजी आ, कुतै करा दा होना। 5 मिंट बाद फोन नुहाड़ा बंद होई गेआ। फिर में सोचेआ, महां केह् पता कोई मारी निं बैठा होऐ, केह् पता, मी इ'यां मेरे दिलै च किश इ'यां ख्याल लगे पे आन। महां केह् पता होंदा उ'नें सद्देआ होऐ इसी घर, उसलै आखा दा बी हा, मी जाना उं'दे घर, महां होई सकदा कुसै कोला मराई निं बैठियां होन। बस इ'यै गल्ल ही। तुसेंगी फिर कि'यां पता लग्गेआ कि थुआढ़े बेटे दी डैड बाडी जेह्ड़ी पुला दे थल्ले पेदी ऐ? असें फिर पुलिस ने सनाया ना, फिर साढ़ा मुड़ा लग्गा दा, ताए दा मुड़ा ऐ, ते उ'नें गै दिक्खेआ उसी कि उ'नें कुसै गी निं पता हा। ओह्दे जेब बिच 2500 रपेआ पेदा हा, आधार कार्ड ओह्दा पेदा हा, कुड़ी दा आधार कार्ड पेदा, निक्का जेहा फोन बी ओह्दे जेबै च हा, ओह्दे जेबै च कुछ निं मिलेआ ऐ। फिर ते मी उं'दे गैस उं'दे उप्पर गै आवा दा ना, ओह् सोचा दे न कि भला कोई प्रूफ लब्भी जा, साढ़ी कुड़ी दा आधार कार्ड लब्भी, उ'नें गै कड्ढेआ होना, कु'नें कड्ढेआ होना फिर? होर कोई? फिर तुस, मतलब, फिर तुस हॉस्पिटल पुज्जे? हां, फिर हॉस्पिटल पुज्जे। मां जी, एह् जानना चाह्न्ने आं कि जि'यां तुसें, मतलब कि तुसें जिसलै बेटे दी डैड बाडी दिक्खी ऐ, तुसें सारे जीएं दिक्खी ऐ, फिर तुसें ऐसा केह् लग्गेआ? ऐसे केह्ड़े हॉस्पिटल नेईं दिक्खन दित्ती उ'नें मिगी, डैड बाडी नेईं दिक्खन दित्ती। इ'नें बच्चें दिक्खे, आखा, "मम्मी, इ'यां लग्गा दा कुसै ने मारे दा उसी," हैं। उं'दी बांह् बी किश इ'यां मुड़की दी ही, हैं। होर कुत्थै कुत्थै ऐसे चोट दे निशान तुसें दिक्खे? जिसलै घर आया ना, जिसलै डैड बाडी लेआंदी, फिर में ओह्दा खोह्लियै इ'यां सारा किश दिक्खेआ। ओह्दे सारे इ'यां नीले नीले निशान पेदे हे पूरे। में ओह्दा गला बी दिक्खेआ, गला बी नुहाड़ा इ'यां लग्गा जि'यां कोई रस्सियें कन्नै इ'यां कोई घुट्टे दा होंदा गला नुहाड़ा। खून बगा दा सी ते में पिच्छें नुहाड़े इ'यां हत्थ मारा दी, में कि सिरै गी लग्गी, सिर मिगी निं दिक्खन होएआ, खून बड़ा, खून बगा दा, दंद भज्जे दे हे पूरे, दंद भज्जे दे हे इ'यां, नक्के बिच्चा खून आवा दा, अक्खियें चा खून कि'यां आ दा हा, फिर सनाओ, कुसै ने मारे दा गै ना उसी। ओह् दो चार बंदे बी मंगा दे। भैया हून सानू ते भैया होर सना दे न कि ओह् फोटो बी थुआढ़े कोल पेदा ऐ, जेह्दे च इ'यां लग्गा दा कि उसी कुसै ने तोड़े पर पाइयै हां, उसदा कोई घर सद्देआ होऐ कि पैह्लें मारेआ मुरेआ होग उसी, मारी केह् होऐ, फिर बाद च सुट्टी ओड़ेआ होऐ उत्थै, कोई पता थोड़े ऐ, कोई जि'यां अगर सद्दे दा उ'नें ते किश ते किश कीता गै होना ओह्दे कन्नै। पुलिस च तुसें जेह्ड़ी रिपोर्ट दर्ज करवाई ऐ, पुलिस कन्नै थुआढ़ी केह् गल्लबात होई ऐ इस मसले पर? पुलिस आह्ले आखा दे, "कोई गल्ल निं, अस लैन्ने आं, अस करने आं कुछ ना कुछ।" ठीक ऐ। मतलब, केह् चांह्दे ओ तुस? थुआढ़ा जवान बेटा। कि असें इंसाफ चाहिदा, जिन्ने बी मारेआ उ'नें करो तुस अंदर, जो मर्जी होई जा, इंसाफ चाहिदा। में मुड़ा खराब ऐ, साढ़ा बच्चा, मुड़ा मावा प्यो अस गोली चाह्न्ने आं। रातीं बी फोन कीता। अगली में नहीं। ओह् बगाने पुत्तर होर मरोआग। उ'ऐ अंदर होनी चाहिदी। होर अस कक्ख निं चाहिदा। टोरनी, में तुसें की टोरनी, में मेरी जिम्मेवारी पर टोरो। अगर नेईं टोरनी, तुसें कुड़ियां, मुड़े दा, कुड़ियें दा घाटा निं, ते असें मुड़े दा घाटा निं। उस कुड़ी दा कोई फोन आया तुहानू कोई? ना जी, उ'ऐ ते गल्ल ऐ, जे गल्ल साफ जे ते कुड़ी औंदी निं। मेरी भैन गी आया, मेरी भैन गी आया, जिस दिन मेरी भैन आवा दी, जिस दिन डैड बाडी सुनेआ है ना। तुसें फोन आया? हां, इसी आया। केह् फोन आया तुहानू? बस में एह् पुच्छेआ, आखा दी, "मासी, सुच्च कुद्धर ऐ?" में सिर्फ उसी आखेआ, "मां, सुच्च तूं मरवाई ओड़ेआ, हून तुस मिगी पुच्छा दी सुच्च कुद्धर ऐ?" बस फिर फोन कट्टी। फिर केह् मतलब ऐ एह्दा? मतलब केह् ऐ एह्दा पुच्छने दा? फिर ओह्दी मां ने कीता मिगी। गुस्सा मारे दा होंदा ते ओह् औंदियां मावां धियां दौड़ियै। मां ने कीता रातीं, फिर मिगी ओल्लै साढ़े घर मुड़क लोक आ रोआ दे आ, असें डैड बाडी घर नेईं आई। ओह् आखा दी, "जो एह् भैन जी," में आखेआ, "मेरे मुड़े तूं मराई ओड़ेआ?" मी भैन जी बोला दी, "मेरे मुड़े मराई।" भैन जी आखा दी मिगी, "मां, मेरे कंजरी, मेरे मुड़े मराया।" आखा दी, "जा तूं जो करना करी लै, में जो करना में करी बैठी।" ओ मेरे मुड़े कैल्ली मराया तूं करी बैठी, तूं कुड़ी रक्खनी अपने घर रक्खनी, मुड़े तूं कैल्ली मराई ओड़ेआ मेरे। असें जानना ते मुंहा कौन चाह्न्ने असें मारेआ। मारे ते मुंहा कौन मुंहा चाह्न्ने बस असें मारेआ। असें इन्ना सबूत देना। मैं बड़े मुश्कलें पोतरा पालेआ। असें मेरे चुक्की लेना नहीं सी लेता। अरे मेरे बच्चे, मेरे बेटे पोतरा चुक्केआ। मेरे लगने चाहते पकड़ना चाहता नहीं। जे ओह्दा बंदा हा ते फिर रौंह्दी घर, जे ओह्दा बंदा होंदा ते ओह् कन्नै औंदी ही। कुड़ी पर बड़ा भरोसा करदा। और मैं भी गल्ल पुच्छी, मैं तो पूरी गल्ल अगर होना चाहिदा नी साढ़े घर, अगर तुगी पता भला में 4 म्हीने न्हाड़े कन्नै, तूं कुड़ी ब्याह नेईं कीता, मोआ साला कुत्थै कीते दा ब्याह कीता नेईं ऐ कन्नै ही, अगर तूं 4 म्हीने न्हाड़े कन्नै रेही, तूं घर आने पुच्छना भला केह् गल्ल होई ऐ, आना चाहिदा नी ओह्दे घर, भला केह् ऐसी केह् गल्ल ऐ भाई? आह, तूं 2-3 दिन भुल्ली, 11 म्हीने तूं न्हाड़े कन्नै रेही, खाद्धी पीती, सारा किश कीता, तूं 4 दिन तेरी मां दी पट्टी पढ़ाई, तूं घर बी मां ने ते आना चाहिदा, धी ने भला भाई जाना चाहिदा दिक्खने आं। इ'यां कुड़ी 4-5 दिन घर आई दी ऐ, दो त्रै बारी सद्देआ सी, आई घर। में उसी आखेआ, दिन ध्यार होग, कोई गल्ल निं, तुस आ करा करो घर, में नेईं मना करदी, जित्थै मेरा मुड़ा खुश ऐ, में इस च गै खुश आं। मुड़ा मेरा ठीक रौह्ना चाहिदा, मेरे मुड़े गी किश आंच निं आनी चाहिदी। में आखेआ, अगर मेरे मुड़े गी किश आंच आई, ते में तुगी निं छड्डना ई। आखा दी, "नेईं ऐ, ऐसी कोई गल्ल निं होग, में है नी, में है नी, में तुं'दे मुड़े दा पूरा ख्याल रक्खङ।" अगर ख्याल रखगे, फिर तूं 11 म्हीने बाद मेरे मुड़े गी कैल्ली मराई ओड़ेआ? फिर तूं घर आना, तूं पुच्छना, भला एह् गल्ल होई ऐ, ते में जन्नी आं घर, दिक्खनी आं, पता करनी आं, भला कि'यां गल्ल होई ऐ, भला में भाई नेईं एह् शक्कड़ा ते मेरे पर नेईं इल्जाम लाओ जां किश होंदा, फिर बंदा आखदा, "चलो ठीक ऐ, में नेईं लान्नी न्हाड़े पर कुछ बी, पर ठीक ऐ कुड़ी, हैं, चलो में बी दिन्नी आं साथ, कु'नै मारेआ, साथ में बी दिन्नी आं, चलो तुं'दे कन्नै में बी आं कन्नै, चलो कराओ पता।" उ'नें कोई एक्शन निं लैता, कोई किश निं कीता। उं'दा गै कसूर ऐ, कोह्दा कसूर ऐ? अगर नेईं मर्जी आई रोने, तूं नेईं रोना, तूं आखना भला में निं रोना, नेईं किश, कुड़ी तूं फोन करना, में रोना, रोना गै निं न्हाड़े कन्नै। ते चलो मुड़ा नेईं ओह् करदा, मुड़े गी तूं सनाना हा इक बारी कि भला फोन तूं की बंद कीता? खाल्ली पसेरा तूं कोर्ट दे कागज बना, तूं इ'यां कर, तूं उ'आं कर, हैं? मुड़ा आखै अगर में कोर्ट दे कागज बनाई ओड़ां, फिर नेईं भेजग मिगी, फिर में केह् करगा? हैं? 11 म्हीने बाद तूं याद आया कि में कोर्ट दे कागज बना, तूं पैह्ले म्हीने बनाने, दूए म्हीने बनाने, त्रिये म्हीने बनाने, चाहे 6 म्हीने बनाई लैने, की निं बनाए? मां अगर कुसै घर कम्म करदी, मां निं बनाइयै देई सकदी कि चलो कोर्ट दे कागज बनानी ऐ, में बच्चे गी इ'यां भेजनी ऐ, की भेजन लगी? 11 म्हीने बाद याद आया कि कोर्ट दे कागज बना ते फिर में भेजनी आं, ओह् बी कुड़ी घर रक्खियै, अपनी मर्जी कन्नै भेजी ते अपनी मर्जी कन्नै तूं कुड़ी सद्दी बैठी घर। फिर कोई होर दिक्खे दा हा नुहाड़े वास्तै, जेह्ड़ा उ'नें करना हा, जेह्ड़ी असें आखा दी कि तुसें कुड़ियें दा घाटा निं ते असें मुड़े दा घाटा निं ऐ। होर कुसै गी फसाना ते होर कुसै गी मराना फिर उ'नें। बेटे कन्नै थुआढ़ी लास्ट गल्लबात केह् होई, कुसलै होई? नेईं, शनिवार, शुक्रवारें होई। शुक्रवारें आया मेरे कोल कोई 4:30 बजे दे होलै ना, 4:30 बजे दे हे। जिसलै आया, मेरे कोल आखदा, "दादी, दादी, मिगी इक बारी फोन कर, मेरी मम्मी सस्सू गी फोन कर।" में, "बच्चा, में कि'यां करां?" आखा दी, "नेईं, तूं चल उत्थै, में इत्थै थल्ले ना, जित्थै मेरी मम्मी कम्म करदी ऐ।" में, "बच्चा, उत्थै मेरे कोल पेई जाग, में केह् करां कल्ली, में निं जाई सकदी।" में, "अच्छा, फिर तूं मला नंबर।" इक बारी नंबर मलाया, मलाया निं मिलेआ। इक बारी दूई बारी मलाया, ओह् कोई उत्थूं दी कुड़ी ही, ओह् बोल्ली। ते में बोल्ली, में हा, "तुस जी, भैन जी, तुस खुशी दी मम्मी बोल्ला दे?" "एह् नेईं, में खुशी दी मम्मी निं बोल्ला दी, में होर उं'दी कन्नै रौह्नी, में ओह् बोल्ला दी आं, ते खुशी दी मम्मी बाथरूम गेदी ऐ, जेल्लै आंदी ऐ, में गल्ल करानी आं।" अच्छा, फिर जेल्लै ओह् आई, मेरी गल्ल कराई, में आखेआ, "भैन जी, तुसें खुशी की निं भेजेआ? ते भेजी ओड़ो। में मुड़ा मेरा तड़फा दा हा, ते चलो बच्चा ने, ओह् बी बच्चा, एह् बी बच्चा। महां चलो गलतियां, में बच्चे करदे न, में ते तुस, में की निं भेजा दे ऐ? एह् नेईं, में निं भेजनी ऐ। में की निं? तुस मेरे कहने पर भेजो, में जेकर कोई कुड़ी गलत करो, मुड़ा मारग, ते में जिम्मेवार आं। में तुं'दी कुड़ी फड़ियै घर छोड़ी आं ते मुड़ा अपना घर सद्दी लेआं। एह् नेईं, में भैन जी, में भेजनी गै निं ऐ, में भेजनी निं। में की निं भेजनी? ते फिर में एह् बी गल्ल बोली, में भैन जी, जिसलै तुस अस्पताल, ओह् बमार ही अस्पताल मां ओह्दी, ते उत्थै बी 3 दिन रेही आया। ते में जिसलै तुस अस्पताला कुड़ी भेजी अपनी, ते तुसें, में असें पुच्छेआ तुसें, भाई में तुं'दे मुड़े ने कुड़ी लेइयै भेजन? एह् नेईं। में तुसें की निं पुच्छेआ असें? एह् मेरी मर्जी, में भेजी ओड़ी। हैं? फिर मेरे कन्नै कोई गल्ल निं ऐ। फिर रातीं 9 बजे फोन कीता में मुड़ियै कुड़ी दी माऊ ने, 9 बजे फोन कीता, मेरा एह् बच्चा, मेरा बच्चा बड़ा खुश ऐ, मिगी आखदा, "तूं इ'यां रौह्नी ऐ, फोन कर, तूं कैह्ली करना फोन? एह् मी दे फोन, एह् मी दे फोन।" में नेईं, में कुतै गालां कड्ढोग उसी, ते होर कुतै में होर गड़गड़ के ओह् थाने दस्सोग, में निं दित्ता। में इसी फिर बी इ'यै आखेआ, में भैन जी, में मुड़ा साढ़ा बड़ा तड़फा, तुस कुड़ी भेजी ओड़ो, में तुस मेरे आखने पर भेजी ओड़ो, में किश निं, में आखदे इसी किश, अस घर लेऔने आं, में अस घर लेऔने। आखनी में कुड़ी निं भेजनी, में कुड़ी दे टल्ले कपड़े पेदे, में किन्ने सूट पेदे, आखा दी सूट बड़े, मां जींदी र'वै, सूट मेरी कुड़ी बास्तै बथेरे, ते में ओह् केह् करने? आखेआ जो मर्जी करो। हैं? फिर में उसी उ'नें आखेआ, में तुस निं भेजनी, एह् नेईं भेजनी, एह् तुसें कुड़ियें दा घाटा निं ते असें मुड़े दा घाटा निं। फिर ओह् फोन कट्टी बैठी। फिर मेरा मुड़ा कोनी लग्गा पौन, मी दे फोन, गल्ल कर, में निं इसी मुड़ियै गल्ल करनी, ते में इ'नें गालां देनियां न। उ'नें फोन खरै कोई पुलिस आह्ले कोल खड़ोती जां कुत्थै खड़ोती हो, में मुड़ियै कोई गल्ल निं करन दित्ती ऐ। ओह्दे बाद फिर में हैनी फोन, ओह्दे बाद फिर सोमवार फोन आया, जिसलै डेथ होई गेई। जिसलै डेथ होई गेई। हां, ओल्लै फोन आया, ओल्लै फोन करै, एह् नेईं इसने चुक्केआ, खरै इ'न्नै चुक्केआ ई। इ'नें बोलेआ होना भला तुसें मेरी भैन जी, एह् भैन जी करी लेई बोलन। आखदी, "भैन जी, तुसें," में, "भैन जी, इ'यां इ'यां सुच्च लब्भा ने।" आखा दी, "तुसें मेरा सुच्च मरोआई ओड़ेआ, हून तुस पुच्छा दे।" आखा दी, "जाओ, करी लैओ जो किश करना ई, असें मरोआई ओड़ेआ, जाओ, करी लैओ, करी लैओ।" बस एह् गल्ल साढ़े कन्नै होई मेरे, होर कोई गल्ल निं। पता निं केह्ड़े केह्ड़े कीते, तां डराई निं ऐ ओह्, केह्ड़े केह्ड़े बड्डे बड्डे बंदे न ओह्दे कोल, तां डराई ऐ ओह्। ओह्दे बाद जीजे ने फोन कीता, ओह्दे बाद जीजे ने कीता, जीजा आखा दा, "भैन जी, तुगी समझांदा हा नी में, तुगी आखदा हा नी न्हाड़े कन्नै कुड़ी नेईं भेज, मुड़े अपने गी समझा।" हैं? महां, मुड़ा मेरा आखदा कि में करना, आखा, "नेईं, तूं नेईं भेजेआं कुड़ी गी, नेईं भेजेआं।" जीजे ने मिगी खुद आखेआ, "इ'नें मरवाई नेईं, इ'नें मरवाई नेईं ऐ।" उ'ऐ इस गल्ल होई ऐ, उ'ऐ असें दिक्खेआ जिसलै नुहाड़े फोटो WhatsApp दिक्खे, में आखेआ, "ओह् सुच्चे मारी ओड़ेआ ई ऐ।" हैं? ओह् मुड़े गी मारी ओड़ेआ ई ते मेरी मम्मी आखदा बी हा, "न्हाड़े कन्नै नेईं भेजेआं।" में आखेआ, "ओह् चली दा, नेईं आखेआ लगदा, केह् करना हा?" खरै केह् पट्टी पढ़ाई दी मुड़े गी, जेह्ड़ी लेई गेदी कन्नै करियै उसी। हैं? जीजे नुहाड़े ने आखेआ, "स्हेई आखेआ तुसें, में ते तुसें फिर अपना मुड़ा मराई गै ओड़ेआ, तुसें मुड़ा नेईं जिसलै आया, सारे छंदे करदा, "लै मेरे कन्नै गल्ल कराओ, लै खुशी कन्नै गल्ल कराओ।" में बी कीती खुशी कन्नै गल्ल। में बी उसी आखेआ, में, "तूं आई जा।" आखा दी, "नेईं, में निं आना हून ओह्दे कन्नै।" मां, एह् रुट्टी निं खा दा ऐ, निक्का बच्चा ऐ, में इसी चुक्की चुक्की खलांदी, में स्पैशल करांदी, चुक्कने इसी। भाई, मम्मी गी पुच्छना हा ना। ते में इसी आखेआ, "मां, खुशी आई जा, उ'नें रुट्टी निं खाद्धी दी ऐ।" आखा दी, "मासी, नेईं खा, में ते खाई ऐ।" ते इ'यां चुप्प रेहा, मेरा मूंह दिक्खन लगा। में सोचेआ, "तूं नेईं टैंशन लै, मां, में है नी, में आपूं खुशी खलागी।" ते में इसी किन्ने बारी, में सोचेआ, "रुट्टी खा लै, रुट्टी खा लै।" मुड़े रुट्टी निं खाद्धी, मगर ओह् मजे कन्नै खा दी। उसी इन्नी शर्म निं आई, भाई, 11 म्हीने में रेही ओह्दे कन्नै, में कि'यां मारी सकदी? निक्का हारा बच्चा, भाई, कोई बड्डा थोड़े, कोई 22-23 साल दा, सानूं इन्ना शौक, मासी, तेरा ब्याह होना, असें इ'यां करना, असें बड़ा खुश होना। इ'नें पुच्छेआ फोन करियै, इ'नें आखेआ कि भला साढ़ा मुड़ा कुत्थै ऐ? असें केह् पता, जाओ तुप्पो, जाओ तुप्पो, सानूं केह् पता। में आखेआ, "में तुगी दुख निं ऐ, तूं 11 म्हीने रेही।" असें पता लग्गी गेआ कि भला असें बी बंदे आ जेह्ड़े साढ़े घर आई गेदे हे, असें सेही बी निं ऐ कौन न, कौन नेईं ऐ। तो आपने परिवार के सदस्यों की पूरी बात सुनी, उन्होंने बताया कि किस तरीके से आदित्य के साथ जो है वो जब घर से निकला, क्या क्या उसके साथ बात हुई, और सबसे बड़ी बात कि एक माँ के दिल पर क्या बीते, क्योंकि आप देखिए कि छोटे अपनी जिगर के टुकड़े को जो है वो पाल पोस के इतना बड़ा किया और उसके साथ इस तरीके की जो घटना हुई, कई सवाल जो घटना खड़े करती है। सबसे बड़ी बात यह है कि आदित्य जो है वो आखिर जो भगवती नगर पुल के नीचे उसकी डेड बॉडी कैसे पहुंची, उसके साथ क्या हुआ, वहां तक वो कैसे पहुंचा, ये सबसे बड़ा सवाल है, जिसका जवाब जो है वो परिवार के सदस्य चाहते हैं। आपको बताएं कि परिवार के सदस्यों का जो है वो रो रो के बुरा हाल है और वो इंसाफ की गुहार लगा रहे हैं। हमारी भी पुलिस प्रशासन से जो है वो अपील है कि इस मामले को जो है वो गंभीरता से लिया जाए, पूरी जांच पड़ताल की जाए कि आखिर आदित्य के साथ क्या हुआ और इस परिवार को जो है वो इंसाफ दिया जाए। कैमरा पर्सन के साथ मैं रामपाल, जम्मू कश्मीर, मिलाप न्यूज के लिए। धन्यवाद।